तजिलजि, सम्पदा, संस्कृति, खँल्हाबल्हा, न्हूगु पुलांगु म्ये, नेवाः ख्यःया थीथी बुखँ, मनोरञ्जनया दबू नेवालय। न्हियान्हिथं सनिलया 6:30 ताः इलय्, सुथसिया 7:30 ताः इलय्, न्हिनसिया 12 ताः इलय् स्वयेगु ल्वःमंकादी मते। नेवालय। नेवालय। ज्वजलपा, जिगु नां सञ्जय महर्जन खः। जि थ्व नेवाः ख्यलय् न्हूगुम्ह पति छम्ह म्ये हालामि खः। जि थौंकन्हय् संगीत, म्ये बाहेक थ्व झीगु लजगाः, कतां कियु धाइ, ह्यान्डिक्राफ्ट, हस्तकला व, अले व बाहेक जिं म्ये नं च्वया। अले म्ये संगीत नं भरे याना। जि थ्व क्षेत्रय् लगे जुयु ला यक्व मरुनि, तर थुकी संगीतय् धयाः लगे जुयु चाहिँ 4-5 वर्ष जक दत। म्ये जिं दकलय् न्हापां नेपाली म्ये छपु यानागु जुल। अनं लिपा जिं कुतः एल्बम, नेवाः एल्बम छपु पिकनागु जुल। अनं लिपा मेगु नं यानाच्वनागु दु, सिमा दनि। अके चाहिँ जम्मा न्यापु म्ये जुल। अके म्ये प्यपु चाहिँ जि थःगु हे स्वयं थःम्हं हे च्वया तयु जुल, अले थःम्हं हाला तयु जुल, अले छपु चाहिँ थर्ड नम्बरयु ए यःम्ह जि ला वँय् जुइन चाहिँ संगीतकार नानी बाबु शाक्ययु खः। न्हापा न्हापा स्वयेबलय् ला जिं न्यनातयु हिसाबं आः थौंकन्हय् ला एकदम हे बांलाः थें च्वं। आः बांलाः धयु मतलब कि आः थौंकन्हय् अप्वःस्यां चाहिँ नेवाः म्ये नं यय्का हःगु दु। अप्वः थाय् थासय् झीसं आः थौंकन्हय् भ्वय् भुइ जूसां नं थाय् थासय् झीसं म्ये हाय्का तयु न्यने दु। न्हापा न्हापा हिन्दी म्ये, नेपाली म्ये जक बजे जुयु ताः झीसं आः थौंकन्हय् नेवाः म्ये नं यक्व हे चले जू खने दत। अथे जुयाः बांलाः थें च्वं। खः, थ्व एकदम हे सही खः। झीसं थौंकन्हय् थ्व एल्बम, थ्व ट्र्याक्स जक जुल चाहिँ मनूतय्सं उलि इच्छा मत। स्वये जुल चाहिँ बुरापिन्सं नं थौंकन्हय् यक्व न्याना यंकेगु का। तर थ्व निन्हु जुल चाहिँ थौंकन्हय् थ्व मोबाइलं, थ्व ब्लुटुथ अन याना कायेगु, अय् जू जुयाः अप्वःस्यां स्वये चाहना तयाच्वंगु दु। स्वये जूसा अति अझ बां बेस्ट तयाच्वंगु दु। हजुर, छपु याना तयु दु, यानागु दु। फर्स्ट ट्र्याक खः ककटेल पार्टी। थ्व भिडियोयु खर्च चाहिँ खासै यक्व ला मजू। झीसं अनुमान यानासां भतिचा कम हे जू खने दु का थुके चाहिँ। छम्ह पासां चाहिँ जितः छु धयादिल धाःसा छकः भ्वय् वनाबलय्, सञ्जय, छं न्ह्याबलें म्ये च्वःसां लभ स्टोरी, यःत्यःयु, मला, अय् जक म्ये च्वइ, छपु म्ये अय्लाःयु बारे नं च्व ला। गथे जुइ धया धाःबलय् चाहिँ, अले अबलय् जिपिं नं भति भति त्वना तयु जुल। कासा अय्सा थयु स्टाइलयु म्ये दय्कूसा गय् जुइ ले, मतलब कि पप स्टाइलं दय्कूसा गय् जुइ ले धया धया। बांलाइ थें च्वं का ज्यू दय्काः नि छकः न्यंके ले धया। अले छम्हस्यां छगू लाइन न्ववाना हल। म्हिगः जि चाःहिला वया, अय्लाः त्वना वया। व हे शब्दयात जिं मायने तयाः थ्व म्ये स्टार्ट याना दय्कूगु का। अय्लाः त्वनीपिन्त चाहिँ साप हे थ्व यः थें नं च्वं। अप्वः जिं थ्व म्ये बजे जू थाय् थासय् भ्वय्बलय् थौंकन्हय् चाहिँ बजे जू नं ताः का। अप्वः यानाः च्यासलेपाखे चाहिँ बजे जू खने न्यना का जिं। म्युजिक भिडियो न्हापा स्वयेबलय् ला आः यक्व हे बांलाः वःगु दु। हिसाबं ला क्यामेरा, मेन क्वालिटी हे क्यामेरा हे जुइगु खः। थौंकन्हय् एकदम बांबांलाःगु क्यामेरात वःगु दु। व हिसाबं न्हापा स्वयेबलय् ला आः यक्व हे बांलाः। नम्बर 1 य् बजेट हे धायेमाली। आः छाय् छाय् बांलाः बांलाःपिं, बांलाक डान्स याये सःपिं, प्याखं हुले सःपिं, मतलब कि बां हे लाःपिं, रूपयु खानि हे जूपिं, मतलब कि दक्व ट्यालेन्ट दुपिन्सं ला भतिचा अप्वः ध्यबा मागे याये फु। छाय् धाःसा नि सितिकं ला सुनानं ज्या याइ मखु। अले व मतलब कि अले मसःपिन्सं तःसां ज्यू, थुके त थुलि, थ्व हे तःसां ज्यू, व हे तःसां ज्यू धया यात भतिचा मतलब कि ध्यबा दनि ला थ्व हिसाबं नं जुइ। आः जस्तै कि जिगु हे भिडियोयु खँ ल्हायेका जिं मेपिनिगु ला धाये मखु। जस्तै कि व म्हिगः जि चाःहिला वया अय्लाः त्वना वया धयु म्ये त व भतिचा रफ म्ये, अय्लाः कुलतय् म्ये जुल जुया। आः अकेयु लागि चाहिँ मोडेल नं सायद यक्व म्वाःगु जुल, जि थः हे च्वंसां नं ज्यू धया धाःगु जुल। जितः ला खास एक्टिङ नं मवः। जि व बेसी अयु मोडलिङ सम्बन्धी जुयाच्वनाम्ह मखु, लायक नं मजू का जि थः। अथेसां नं ज्यू, अब डाइरेक्टरं चाहिँ ज्यू, दाइ हे च्वंसां ज्यू धया धाःगु जुया चाहिँ अके अथें तुं च्वनाबिया का। थ्व जिगु लक्ष्य मखु, मला, थ्व जिगु सोख जक खः, अथे जुयाः जितः थुके छुं नं रोक ला मरु। प्रोफेसनल यायेत चाहिँ झीसं आः थुके धकाः झीसं बांलाक संगीत सय्काः, बांलाक संगीतया बारे जानकारी दय्काः थुकित अझ यक्व अध्ययन याये बाकि दनि, अध्ययन याना वन धाःसा जक बांलाइ थें च्वं। न्हापाया म्येलि एकदमै सत्यता दु। थौंकन्हय्‌युलि चाहिँ भतिचा धाइ नि, थौंकन्हय् भतिचा तुति ल्हाः म्हसनीगु म्ये जुल चाहिँ चले जू थें च्वं। न्हापा चाहिँ सत्यता एकदम भावुक, संस्कृति, लोकगीत, नेवाः लोक, अयो चाहिँ एकदमै चले जू। आः थौंकन्हय् नं अयो म्ये, थौंकन्हय् चाहिँ अयो म्ये सायदै कम जुइ का। खला जिं नं बांलाक सय्‌का वइम्ह ला मखु, व विषयलि न्ववायेत। अय्‌नं जिं स्यू अनुसारं, जिं न्यनातया अनुसारं चाहिँ, बांलाक, मतलब कि, बांलाक, सांस्कृतिक, मतलब कि व झी क्लासय् कयाः बांलाक सुर ताल सम्बन्धी बांलाक ज्ञान कयाः वल धाःसा बांलाइ थें च्वं। व चाहिँ डुएट म्ये जुल। अगे छकू छ, जिं छगू लाइन न्यंकाबी। गुलि जक पियाच्वना जिं छन्त वा छ याकनं हे वा, वा छ याकनं हे वा। थुलि। जिं सेकेन्ड एल्बमया लागि जिं यानाच्वनागु दु, तयार यानाच्वनागु दु। अगे लागि भतिचा टाइम लगे जुइतिनि, तर जिं याना चाहिँ च्वनागु दु। एकदमै माः दाइ, जिथें जातपिनि न्हूपिनिगु चाहिँ थःगु नुगः खँत स्वकुमिपिनिगु न्ह्यःने थःगु नुगः खँ तये दइगु जुल। अले थ्व इन्डिजिनियस च्यानल जक मखु, थःगु च्यानल चाहिँ मेमेगु कथं नं, मेमेगु थाय्‌थासं नं थःगु कार्यक्रम तल धाःसा अझ बेस जुइ। झीगु नेवाः म्येयात चाहिँ माया यानादिसँ, म्ये न्यनादिसँ, छाय्‌धाःसा नि झीगु थ्व मांभाय् खः नेवाः म्ये। झीसं हिन्दी म्ये, नेपाली म्ये गुलि नं यक्व न्यनी झीसं, यक्व हाला नं जुइ। अथेसां तुं झीसं थ्व नेवाः म्येत नं माया यानाः न्यनाः हालादिल धाःसा हालीपिन्त नं यक्व चाहना दइ, यक्व जाँगर दइ। र न्यनादीपिनिगु लागि नं न्हूगु न्हूगु सिर्जनाया म्ये वइ। अथे जुयाः नेवाः म्येत चाहिँ माया यानादिसँ। सुभाय् दु छितः नं र नापं इन्डिजिनियस च्यानलया सपरिवारत नं जिगु दुनुगलंनिसें यक्व यक्व सुभाय् दु। छाय्‌धाःसा नि जि छम्ह न्हूगुम्ह चिच्चरम्ह कलाकार म्ये हालामि खः। अकिया लागि जितः थन्यंक सःताः जितः थ्व कार्यक्रमय् सहभागी यानादीगु लागि दुनुगलंनिसें हानं छकः यक्व यक्व सुभाय्।